तो संगवारी हो, जय जोहार, आप मन के स्वागत है भाई फिर से एक बार हमर एडवेंचरस वीडियो में। और देख सकते हो भाई, हमन फिर से एक बार खेत डहर आहन। तो आप मन सोच सकते हो कि हमन का चीज बर आहन। ये BMW। BMW बना दे भाई। ए हरे भाई, ओ मेर के ट्रैक्टर के ड्राइवर जेन ट्रैक्टर ला फंसो दे, त कैसे भाई, कैसे फंसिस ट्रैक्टर में? ट्रैक्टर सटक गे, कतेक गहरा सटके हे? तो चलो संगवारी हो, कतना सटके हे आप मन ला दिखाथन। और भाई मोला तो लगथे बहुत ज्यादा सटक गे हे। तो कते डहर ले जाबो यार? एदे डहर ले चलथन। देख सकथो संगवारी हो, ट्रैक्टर ह कुछ इस प्रकार से फंसे भाई, एकदम तगड़ा फंसे। मोला तो नहीं लगत हे कि भाई दू ठन ट्रैक्टर में निकल पाही। देख सकथो दोनों ट्रैक्टर आगे हे और इतना जबरदस्त गड़े हे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन मेन स्पॉट में और देख सकथो भाई कैसे टाइप फंसे हे ट्रैक्टर ह। पूरा ए साइड के देख सकथो माटी रिहिस, वो पूरा धंस गे हवे और पूरा आधा ट्रैक्टर धंस गे हे। तो अब देखथन एला निकाल पाथे कि नहीं। कैसे जी, का लगथे निकाल पाही? निकलेगा। निकलेगा। तो अब मेहनत करत हे भाई मन ह। तो देख सकथो संगवारी हो किस तरह से फंसे भाई ट्रैक्टर ह पूरा। हाँ भाई, और देख सकथो संगवारी हो एकदम तगड़ा फंसे भाई ट्रैक्टर। तो भाई अभी 4x4 आ चुका है निकालने के लिए, अभी चेकिंग हो रहा है। अबे शॉट ले मत रोकेगा। चल लगा जी। अरे बांध दे। अरे हैवी ड्राइवर आ चुके हैं। तो अभी हम लोग घूम करके आ चुके हैं। थोड़ा आगे करना। हाँ? ए। अबे लाना तेरे, कीला लाने कर बस। इने संगवारी हो बहुत ज्यादा दलदली असन हवे, काबर कि भाई ए मेर ले नदिया गे हवे। अब वो देख सकथो 4x4 के पावर देखथन अब हम महिंद्रा के, अब ये तो स्वराज हरे। अभी अभी नवा ले हे संगवारी हो ट्रैक्टर ला। हट रे, हट रे, हट रे। तो संगवारी हो, अब भाई होने वाला है तगड़ा खिंचाव। अब देखथन ओदे चालू करत हे, ड्राइवर बैठ गए हैं। यहाँ पे स्वराज का ड्राइवर चला गया है चलाने के लिए, और ये महिंद्रा का ड्राइवर। हाँ, चल भाई। गए भाई, गए। अहू दबा थे, अहू ट्रैक्टर दबा। देख सकते हो, अहू ट्रैक्टर दबा थे संगवारी हो। 4x4 मत धंस जाए रे भाई। तो संगवारी हो, महिंद्रा भी धंसे के शुरू हो गया भाई, एकर चक्का। ए दादा। ये ते दे दे। यहाँ पे स्वराज का ड्राइवर देखते हैं क्या करते हैं। हैं? सीट ना आगू करना पड़ता। अब देखते हैं क्या होता है। बहुत ज़्यादा मेहनत लग रहा है गाइस। अबे गाड़ी मत दो भाई। पूरा नवा ट्रैक्टर के ऐसी तैसी करत भाई मन। फिर से शुरू हो चुका है टोचन। अरे भाई, भाई, भाई। ये देखो भाई, गया भाई। बहुत मुश्किल लग रहा है निकलना। तो अभी यहाँ से नहीं निकला, अब वो फिर से जा रहे हैं इधर से निकालने के लिए। ट्रैक्टर आ चुका है घूम के एक बार फिर से, अब इधर से निकालने की कोशिश होगी भाई। अभी ये ट्रैक्टर भी खाली बैठे हैं। फिर से एक बार मेहनत जारी है ट्रैक्टर को निकालने के लिए। दर्शक लोग बावला हो रहे हैं। यहाँ पे फिर से शुरू हो चुका है ट्रैक्टर और देख सकते हो भाई कितना लंबा टोचन है इस बार। हाँ, तो देखते हैं क्या होता है। अबे, दूसरा ट्रैक्टर भी ला रहे हैं भाई। दो ट्रैक्टर का पावर लगेगा गाइस इस बार, दोनों महिंद्रा हैं और ये स्वराज और ये हमारा ड्राइवर। दर्शकों का भीड़ बढ़ते हुए देख सकते हो। तीनों ट्रैक्टर हो गया है चालू। एक, दो, तीन। या, अरे यार, टूट चुका था, अब ये दूसरा बार है। हाँ भाई, हाँ, हाँ, चलो, रुको, तीन गिनत ले, तीन गिनत ले। एक, दो, तीन, खींचो। हाँ, हाँ, आन दे। अरे, अरे, अरे। राड ही टूट गया भाई। से टूट गया राड। तो संगवारी हो, अभी पानी घलो शुरू हो चुके हे अउ ये ट्रैक्टर फिर से हो गया भाई चालू। अब मजा दिही संगवारी हो। हाँ भाई, हाँ, जान दे भाई। अरे निकल गए, अरे भाई, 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 निकल गए, निकल गए। अरे गजब, ये, अरे भाई निकल गया फाइनली ट्रैक्टर। तो ये देख सकते हो संगवारी हो, निकल गए ट्रैक्टर। निकाल ले बे जल्दी बे, चोदू धज्जी। अबे पत्थस काबर बे। अबे देख सकते हो निकल गए ट्रैक्टर संगवारी हो, एकदम तगड़ा तरीका से। ऐसे तेन मसला। तो संगवारी हो, अभी ट्रैक्टर ह निकल चुके हे, जैसे कि आप मन ह देखिया वो, ये देख सकते हो। अब भाई हमन जावत हन घर, काबर कि पानी गिरत हे, त चलो रे, चलो। इथी बस के रास्ता इतना खराब हे संगवारी हो, देख सकते हो, मन चप्पल ला धर के जावत हे। अब एक बार रास्ता ले देखो आप मन ह, पूरा ट्रैक्टर के सेती कैसे हो गए, एकदम खतरनाक।